हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम हे प्रियंका अउ हमर पीके वर्मा सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज मैं आ हों खेत मोर भाई सन दवाई छिड़काव करे बर। मैं कुछ नहीं करत संगवारी हो, बस पानी डोहारथों। ये देखे, ये दे खेत में ले। अउ अभी तो कॉलेज नहीं जात हों संगवारी हो, एडमिशन बस होवे हबो, काबर कि अभी पढ़ाई वढ़ाई नहीं होथे संगवारी हो, अगस्त में चालू होथे। त अगस्त तो लग चुके हवे संगवारी हो, लेकिन मैं हा अभी सोमवार से जाहूँ, तहन पढ़हूँ। संगवारी हो, मैं हा तो घुमका कॉलेज में एडमिशन होए हवो। आप मन कौन से कॉलेज में एडमिशन होए हो संगवारी हो इस साल के, कमेंट में बताहू आप मन ह। अभी कॉलेज जाहूँ भी संगवारी हो, त का करहूँ उनचे, अभी कुछ भी जानो मानो नहीं, बस ऑफिस बस ला जानथों वहाँ के, अउ कुछ क्लास व्लास ला भी नहीं जानो, लाइब्रेरी वाइब्रेरी, अउ वहाँ के लाइब्रेरी वाइब्रेरी भी नहीं जानो संगवारी हो। वहाँ पुस्तक उस्तक रहिथे वहाँ पढ़े बर, तो हमन हा वहाँ हमन ला पर्ची दे हवे एक ठन, अउ लेके जाबो, फिर वहाँ पुस्तक दिही सर मन हा, फिर पढ़ाई चालू करबो हमन हा। अउ का बोलो संगवारी हो, ए तरफ मोर भाई ह छिड़काव करत हवे। का हे, बिचारा अच्छा करथे ना भाई, ड्यूटी ला हे संगवारी हो, अभी 8:30 बजे अइसे, रात में गे रहिस हवे, ओखर बाद अइसे फिर त दोनों झन आए हवन भाई अउ मैं, अउ तहान फिर जाही रात में भाई ह ड्यूटी, फिर वही सुबह 8:30 बजे आही। एक हफ्ता दिन करथे संगवारी हो, एक हफ्ता रात करथे। त दिन रहिथे त हमन ह ब्लॉग व्लॉग बना लेथन। आज भाई ह कैसे हो गे रहिस भाई? घुस गे रहिस का अंदर में? हाँ, पैर उतना बेर मोर भी चले गे रहिस हवे वही में। हाँ, वही में तो चले गे रहिस हवे अंदर में, पूरा डूब गे रहिस हे संगवारी हो पैर ह पानी में खेत के। अउ का संगवारी हो, ओ तरफ पूरा काम वाम चलत हवे, काम वाम चलत हे संगवारी हो ओ तरफ। अब ए तरफ सब खेत आए हवे, लइका वइका मन ह भी आथे संगवारी हो। मैं तो आव नहीं खेत वेत, पहली बार आ हूँ अभी मैं ए तरफ के खेत में। मैं तो आवच नहीं, एकदम भाई ह जिद करिस त आए हवो। चल फटफट ला पानी ला जल्दी से। के स्प्रेयर बने हे दवाई ह? त चार स्प्रेयर ला कौन सा कौन सा कैसे करना हे? त तीन डोली हे मेरा, त के स्प्रेयर मारना चाहिए? 25-25 डिसमिल के आसपास से हे, बता दे। मत बता यार, उसे नहीं गणित के। भाई निकाल। ये वाला काय का? हाँ, ये बिल डाल दे और पहली वाला डाल। कते डाल पहले? वो डब्बा के अलावा तो गिलास कहाँ है? गिलास है। गिलास में नाप के डालना है? हाँ, और आधा मोला देबे, पीहूँ। एम कतना कन डालो? एक गिलास कर और बचत ला मोला देबे। अभी तो शादी वादी भी नहीं होए हे, उमन नहीं तो सर, तो शादी में भी फुल नाचना है एक तो। आओ। अब वो सैंपल डाल, जो नहाथस ते वाला सैंपल। ब्रांडेड सैंपल आना भाई। हाँ, तो सुपर है, सुपर डुपर के काम करते हैं। ये हरे चिक शैम्पू। ये पानी कैसे है? का? अउ पूरा ये मेड़ मन में हमन ह राहेर बोहन संगवारी हो खेत के। ये हरे हमर खेत, ये दे इस प्रकार से हवे संगवारी हो। अउ वो तरफ मोर भाई ह दवाई छिड़काव करत हवे, वो दे दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, ये दे भाई ह दवाई छिड़काव करत हे खेत में, ना भाई? जय जोहार संगवारी हो, ये सब खेते में दवाई छिड़काव करत हूँ। मन के लिए हरे संगवारी हो। और मौसम भी एकदम ताबड़तोड़ खराब है, तो जल्दी जल्दी से दवाई छिड़काव करत हूँ। पानी गिर जी पूरा यहाँ जी का भाई। हाँ, नहीं पूरा धुआ जी नहीं का। चल, अब ये वाला लास्ट स्प्रे ला ना, ते मारबे, है ना? चल, खतम हो गया। अभी तेहा दो स्प्रे ला ते मार। और ये तरफ ये दे मोर बहन अभी दवाई छिड़काव करत हे संगवारी हो, ये तरफ देख सकत हो, ये दे बहुत बेहतरीन ढंग से दवाई छींचथे। पिछले बार के वीडियो में भी दिखाए रहूँ आप मन ला। सुनो, सुनो। पिछले बार के वीडियो में और दिखा रहा हूँ संगवारी हो आप मन ला कि मोर बहन दवाई छिड़काव करत रहिस हे खेत में, और अभी और आप मन ला दिखात हूँ नए वीडियो के साथ में। बहुत बेहतरीन ढंग से दवाई छिड़काव करथे हे, और आप मन के तरफ ऐसी दवाई छिड़काव करथे कि नहीं, लड़की हो चाहे महिला, आप मन कमेंट करके हमन ला बताहू संगवारी हो। खास करके ना मैं दवाई ना यही ला छितवाथों मोर बहन ला, मैं बहुत कम छितथों और ये हा बहुत ज्यादा छिताई करथे दवाई, फिर भी हार नहीं माने मोर बहन हा। कैसे लगत हे बहन? मस्त दवाई छीतत हस त? मस्त लगत हे। अच्छा लगत हे? ये दे मेरा गड्ढा होई का भाई? अभी 3 एकड़ अउ बचे हे, ओला छिताई करना हे कल भाई, आज नहीं, ठीक हे? हाँ। हाँ, वहाँ भरका हिसाब से चलना हे ना। आओ, आओ, एकदम गड्ढा हे। हंसी आ मोर बहन हा हर समय दवाई के छिड़काव करथे खेत खार में संगवारी हो, हार नहीं माने। मैं तो बहुत कम दवाई छिड़काव करथों, मोर बहन बहुत ज़्यादा छिताई करथे, काबर कि यही ला पूरा छिताई के काम ला देथों मैं हा। ये खुद बोलथे कि मोला दे भाई, दवाई छिड़काव करहूँ करके, काबर कि आगे वाले फिर भविष्य में काम आही संगवारी हो, सीखे रही तो। तो संगवारी हो, फाइनली हमर खेत के दवाई छिड़काव हो चुके हे। अब जात हन हमन घर। अउ वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर देना। अउ मिलबो जल्दी ही नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।